एको गो छौरी नहीं पटाइले की कइले एको गो छौरी नहीं पटाइले की कइले कि छोरी गइलियो ससुरवा हमारा देखे खातिर अखिया तरसल कि ना कि दिल में धसल कि नहीं कोनो छौरी आर फसल के ना छौरी गे आगे छोरा बिहारी आ तोहरा भेष भाषा आगे सब छो बंगाली। फिर सपना जी कहेंगे कि ले रे छोरा हमारा कनिया बना देवो गोरा बोदवा। एक बार इधर से कह दीजिए आप अपने मुंह से कि लेने रे छोरा हमारा लेने रे छोरा लेने रे छोरा हमारा क्या लेंगे बताइएगा तब तो। अरे यार कन्या बना लीजिए कहना का निगेटिव मत सोचिए। आइए आप अपना मुंह से कहिए कि लेने रे छोरा हमारा अरे कन्या लेने रे छोरा हमरा कन्या बना ले। के बने हाथ ऊपर करा हो जल्दी से मौका मिलल छकई चौका मार दहो बीच में कि हम छियै छोरे गे छोरा बिहारी तोहरा भेष भाषा सब छौ बंगाली। हम छियै छोरे गे छोरा बिहारी तोहरा भेष भाषा सब छौ बंगाली। लेने रे छोरा हमारा कन्या बना देवो गोरा बोदवा। मम्मी पापा के लेना पोता हो बना देवो गोरा बोदवा। ओहो छोरा रे चुप चुप पतो होले रे छोरा रे चुप चुप पतो होले। ए हो देख ले लियो जाहियो हाथ करे लगे देख ले लियो जाहियो हाथ करे लगे। ए हो सपना जी अब प्रिया जी दोनों आवाज कि छोरा रे चुप चुप इनका स्टाइल बहुत डाउन लग रहा है सब पूर्णिया के डाउने हैं क्या। थोड़ा हाई स्केल में गाइए जितना स्केल में हम गा रहे हैं वो लोग सुन कहाँ पा रहा है कि छोरा रे चुप चुप छोरा रे चुप चुप तू हो ले रे। अच्छा कौन कौन लेंगे इनका नंबर कौन कौन लेंगे बताइए। ओने में सब खड़ा हो जाए कहूँ बाऊ आयल होता ना प्रोग्राम देखे ला टांग तोड़ देता घर पर जाके कि छोरा रे चुप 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 पतो होले रे। छोरा रे चुप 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 पतो होले रे। कहना है अच्छा इनमें से गर्लफ्रेंड किनको है हाथ ऊपर कीजिएगा किनको गर्लफ्रेंड है और इधर से किसी को नहीं। जिनको गर्लफ्रेंड है वो पहले साइड हो जाइए और जिनको नहीं है उनके लिए कहना है कि अरे की कइले रे की कइले
की कइले रे की कइले ता एको गो छौरी नहीं पटाइले ता की कइले एको गो छौरी नहीं पटाइले ता की कइले रे की कइले की कइले रे की कइले एको गो छौरी नहीं पटला हे ता की कइले एको गो छौरी नहीं पटला हे ता की कइले आहर जिया एको गो छौरी नहीं पटला हे ता एको गो छौरी नहीं पटला हे ता पूछते ना बात पापा कर दे तो शादी रे शादी के बाद जीवन होई तो बर्बादी रे कहे जब कुमार में गर्लफ्रेंड के मजा नहीं उठेगी तो कन्या आई जेतो तो नहीं होतो वो तो कहतो हमरा अंडा लावा ठोर रंगा लावा लिपस्टिक लावा तब कहाँ से गर्लफ्रेंड पटेगी शादी के बाद जीवन होई तो बर्बादी रे पूछते ना बात पापा कर दे तो शादी रे छी कइले रे छी कइले छी कइले रे छी कइले एको गो छौरी नहीं पटला हे ता की कइले एको गो छौरी नहीं पटला हे ता की कइले भैया और कहती है हमारे सपना जी और सपना जी मैडम भैया भैया मैडम हाँ हाँ 1 मिनट टाइम दीजिए कहिए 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 तनी हमरों पे ध्यान हाँ दीजिए हाँ कहिए ना ये जानते हैं कि महिला के सामने में पुरुष का कोनो वैल्यू नहीं है लेकिन आप भी पुरुष हैं बहुत वैल्यू रहता है चलिए आदरणीय श्री संजय लाला जी पेट्रोल पंप के मालिक उनके तरफ से 200 रुपए का पुरस्कार है बहुत बहुत धन्यवाद मैडम मुखिया जी घुसा गए हैं हाँ हाँ थोड़ा सा एक बार बस हाँ हाँ ठीक ठीक अरे ये कहना है सपना जी की तरफ से कि छोरी के अलियो ससुरवा कि हमारा देखा खातिर अखिया तरसलो के ना कि छोरी के अलियो ससुरवा हमारा देखे खातिर अखिया तरसलो के ना कि दिल में धसल के नहीं कोनो छोरी आर फसल के ना देख के हंसल के नहीं कोनो